भोजपुरी इंडस्ट्री में सिंगर से एक्टर और एक्टर से अभिनेता बने के प्रक्रिया तो देखले होबा। बात तो सही है। लेकिन बॉलीवुड में ऐसा कबो देखे के मिलल ना हुई। लेकिन आप लोग कबो ना देखले होबा कि एक्टर से सिंगर, ये आप लोग देखले ना होबा। तनी मुझे भोजपुरी इंडस्ट्री में होला। लेकिन भैया हो बात करिए कि का कभी सुनले होबा का कि बॉलीवुड इंडस्ट्री में भी कोनो बहुत ही फेमस एक्टर जिके बच्चा बच्चा जाने, वो कहीं प्रोग्राम करे जाए तो वो गाना गावे। अरे कहना क्या चाहते हो? सुन ले वाह। हाँ तो हम आज आपको बता कि एगो एक्टर हुए जेके भैया ऑलराउंडर एक्टर कहल जाए, जेकर नाम बा गोविंदा। हाँ हाँ, तो गोविंदा भैया हो एगो ऐसा एक्टर हुए जो उनकी एज में भैया गाना गावे शुरू कर दिले। हाँ हाँ, आपके बगल में देखा, बगल में स्क्रीन साथ चल मतलब कुछ दिखाओ थिला, कुछ कट स्क्रीन अब बीच में डाल दे। आप लोग देख लिया कि गोविंदा एक्टर जो उनकी आज से 10 साल ना 20 साल 25 साल पहले बॉलीवुड इंडस्ट्री के बहुत ही सुप्रसिद्ध, बहुत ही फेमस एक्टर होंगे गोविंदा एक्टर, जेकर भैया हो अगर वीडियो देखल जाए, जेकर फिल्म देखल जाए तो कॉमेडी से भरपूर रहेले। जेकर वीडियो, जेकर फिल्म देख के आदमी के ड्रामा, इमोशनल, कॉमेडी, हंसी सब कुछ देखे के मिलेला। तो गोविंदा एक्टर भैया हो एगो प्रोग्राम में चलन, अब प्रोग्राम में वो लगे ना गाना गावे। जब गाना गावे लगेला तो जे भी सुनेला वो दंग हो जाला कि यार गोविंदा एक्टर बॉलीवुड इंडस्ट्री के आदमी हुए, बॉलीवुड के मतलब कि बहुत ही फेमस एक्टर हुए। अभी तो बुढ़ौती आ गई बा, लेकिन ये बुढ़ौती में ये गाना कैसे गाते हैं। फिलहाल हम आप लोगों को बतावल चाहब कि कोनो सिंगर ना हमें गोविंदा एक्टर, लेकिन पब्लिक के फरमाइश रहल हुई क्या कुछ ऐसा सिचुएशन आल हुई कि माइक पौले हुए हैं तो 2 गाना गुनगुना देले हुए हैं। आप लोगों के बीच में डरले हिला, आप लोग देख ला कि कौने प्रकार से गोविंदा एक्टर जी गाना गावत हुए। और ठुमका तो भाई गोविंदा जी का बहुत ही फेमस बा कि ठुमका पे ही पूरा उनकर एकदम समझ ला कि जैसे भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव का सीन रहेला, कॉमेडी, रोमांस, डांस सब कुछ फिक्स रहेला उनके साथ में, उहे हाल भैया हो गोविंदा जी का बा कि बॉलीवुड इंडस्ट्री में सब लोग जितना भी एक्टर हुए, हीरो हुए, सब लोग तो भैया केहू डांस में माहिल बा, केहू कलाकारी में माहिल बा, केहू एक्शन में माहिल बा। लेकिन गोविंदा एगो ऐसा हीरो हमें जी ऑलराउंडर बा, उनसे कुछ हो करवाला आदमी, पूरा बंदा सक्सेस बंदा बा। तो आप लोग ये बतावा कि गोविंदा एक्टर का गायकी आप लोग कैसा लगल, नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करा। और हम मिलत थे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव। और भाई हो तो अरे भाई के चैनल बहुत छोट बा तो चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। हम मिलत थे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम। म्यूजिक